हमारा के पढ़े ना जादल तू सुनी हो हाथ पूछबे करम पर के बिंबी से बनबे करम काहे ना बनम हो आरो छियतरो इस तो सुंदर सज धज के जाते मैं दिमाग कहले करिया रहबू तो ना पढ़ाई गो रहबू तो पढ़ाई के कोरेले पढ़ाई ए राजा जी तूने पढ़ के सुनाई ए राजा जी अरे हो 16 आना खत्म बा तू 16 आना खत्म ए राधा पारी हो क्या रे जनाए बुझाए कहिए नहीं के रास्ता में आदमी कुछ के हो ए बहनी तो हमके काहे बजाओ तलू हम का तो के कनिया हमरा से आग कह लगले हवे जे जे तंकी कासा तला बोल जा भाई बिलार में भारी बा की बात हो अरे हम हो देखा मेरी किताब ओरे कोरे की बापे पढ़ो पढ़ाई चलता तू मिले नहीं आई बहू कराई चलता मुझे मत मैं बतिया तारे आई हो की बदिया बारिंग बदिया की बदेगी ना तू मरले का है हम की बात उठा बानर नियर मुंह बनावले बालू टिक वाला प्रतिम भौतिक मुंह पे कौवा आगले का मेकअप ला ओइ सोनो मेकअप होला भारी कितना बारे कहां जाता लो पढ़े मैडम बोलेले बारी मैडम बोलेले बड़ी हां तुम किधर जाना है किधर जाना है तुम किधर जाना है वो में लिखल बा इंग्लिश बोलते हैं ना अनार हो ले बका के कहां घर है तोर कहां घर है तोर कहां घर गई को देख के बताती के नहीं हमार घर बारे बा देख घर हां भौतिक विज्ञान भौतिक फिजिक्स तू लवा खेला बेला ही मैं बतावेला पकड़े कुछ भी तो का विज्ञान में ना बतावेला छिनरो ए रहो ते तेरे दिन का करत रहो कि आज पढ़े जाता लू पागल का संगे नहीं के होत हो लेका फेका तो पढ़ब तबे ना जानम 16 आना तू खत्म बाड़ू तब ना लेना अब 80 किलो के घाल कहत होश में बतियाओ ना मैडम जी गोदानी में दमा रखले किया हो बोला भाई का फैशन साजा के मैडम देखी मैडम जी हमरा 2 गो लइकन के नाम लिख ले या बताई नाम को लिखाई साल के बाना स एगो 4.5 साल के बा एगो 7 साल होखे ए बबुआ 150 रुपया महीना लागी ट्यूशन फीस एगो के देखी बड़ा घूमत तनस त पढ़े के नाम ने लिखेबे त घूमबे करी हस होतना साल के होगन सब तक स्कूल में तो डाल दे के चाहत रहल तू ट्यूशन पढ़ाए के नाम डालता ल पहले ट्यूशन पढ़ला सा प्राइवेट में लिया गिरानी अच्छा पूछना मास्टर के बच्चा का आवेला त कुछ होते नहीं बे बोल देना सा हां तो बोलबे करे सब भेजा हमरा के 1 महीना के अंदर ABCD 1 2 तो सिखा के हम रख देही तो कहा ना कि कुछ यानी के पढ़ा लिखा के ट्यूशन धरा के 1 महीना तब हमरा के नाम लिखा हां तो लेके आओ जा लइकन के लेके आओ त लेके आओ देखी ओकरे के का नॉलेज बा कितना तक दिमाग बा ओकरा फिर हिसाब नॉलेज जवाब पूछब रहुआ कहते बने कुछ ना जाने ना सको ए बबुआ तू जा लिया के त आओ लइका पहले अबे खुद 5 मिनट में लइका आ दियो चुंबक पर मड़ई में जाके पढ़ के पढ़ी हो माई मड़ई यहाँ गृह रूप से धमराही है ओह कितना भारी है छिनरी अपना ऊंचा थी फ्लोर बिलर पर पढ़ती है फ्लोर पर 4 फ्लोर पर ऊंचा गन हम हो पढ़ के MBBC बनम उ का जानते छिन एको बड़ हॉस्पिटल खोलम आ ओय में सुई देब लइकन के क रुपया देवे के पड़ी 300 रुपया बबुआ दा 2 महीना पढ़ाई 300 में 300 में 1 महीना पढ़े से दोनों बच्चा 150 महीना हेती बटले वाला सब हम पढ़म तू पढ़बू हां हां हट जी तनी मुआ देखई देख रे हाय इंटर के लइकन के हम पढ़ाई रे ना हम 2 क्लास 3 क्लास के लइकन के हम लुलू जी में बानी जी लुलू जी एल जी एल के जी के किताब मारू तो खींच दे मैडम है इज्जत हमारी इज्जत एकदम मारू भोसड़ी चमसा कर रही थी तुम्हारे तो भरो खराब हो हिया जी मैडम जी तुम्हारा चमसा हो रहा तुम परस लटकाए रहते परस घर में बच्चा घर में बात कर मैडम से बात ए हम मैडम है मैडम बंदर जैसा मुंह लेके एलबड़ कर भोसड़ी तन भाई था आवो आवो लो
देखा अरे ए जे लड़ाई ना होखेला जब पढ़ाई होखेला ठीक बा ना जाने नहीं रे ये पढ़ाई होखेला पढ़ाई ना जाने रे छिना जब जानबे छिनारी कोई के हाथ तई चोर दे समझ ना तो या हिला दे मुंह में तो या हिला दे हाय पकड़ तब ना सुबह देब रवा महान बानी महाराज। कुछ पूछ के देखा हम ना बता देब का हमें तारा के पढ़ाई के एकदम पूछत है पूछे महाराज। कितने दिशा होते हैं दिशा 10 आई रे माई 4 गो दिशा 10 गो ए भोसरो आकाश पताल किधर गया हैं आकाश पता ले जा तनी आई पूछ असली हम सच बताते हैं छिनरो ऐसा मेरा चार खेती बच्चे के मेरे लिए 10 होते हैं तुम्हारे लिए हम पढ़ाते ही नहीं तो पूछेंगे कहां से हैं अच्छा कौन एबीसीडी में को गो अक्षर होखेला 20 में 6 गौरी जोड़ दो का करे के बा 26 गो सही बता भाई का हां हम 20 न जब आवते बाटे त का करे जा आंगनबाड़ी में मेल गलती पर सीखे के बा हम बहुत तेज हो गइल बानी पागल हो का हो मोरे को ते हाथ ना तेज हो भाई रोज हमके कोनो अपन कोनो भाई खाता नहीं खाओ छिन ले जाला कोनो ले जाला पकड़ दो हम लोग में जानी हम साइन कर जब हम ना जानते हम होला ना कैपिटल एबीसीडी में कितना होला उहे उतने होते हैं जब जानते भी त का करे जाइल हिया उ पढ़ला लिखला से पागल हो गइल हिया। आंसर माने का होला आंसर माने तोर माई के चुत्तर अरे ओए रे उत्तर होला कि चित्तर होला हां ये कुल पढ़ाई चलिए जा वे कैसे हमर लइका ये कुल पढ़िया से जा रामू तार दा छिम चुत्तर एन होला भाग दे तोरा के कहे जा पढ़ाई तोरा खाती भाग जल्दी चले भाग अरे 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 हम माई के बियाह करो और ना सिख पढ़ाई ना सिखाइबू बाकी जाना तन के आज ले देखले नहीं कि मेरा के तरह बाजे नहीं। अरे हम मैडम हम पढ़ा देना हम बाजे देना हाँ तो गलती सही हम गलती करे मैं सिखा मैं ढेर सही जाने नहीं हम काय तक गिनती में हाँ। कगो ना होला आय कगो 100 गो 80 गो आते नहीं के हमार पढ़ले बाड़ू ये तो सीखिया है के बाकी मां नहीं करे ये कुल कर जाम चलत नहीं। ना जटा ए छीनरो तारे से के कहला कि मैडम जी घर ये हटे के कहला हम बाल बुतरू के पढ़ाई ना है सब तारे से साड़ के ना पढ़ाई ना हम काहे उधर जब पाउडर मारे के लूर नहीं तो काहे मरली मम्मी पिसान धइले तो वे घस लेल बनी छिनार ना बनी तू रे अरे राई भतर काटे तू लड़का के का सिखाई रे छिनारी लड़कन से सिखाई तोरा जब हम पागल के सिखाई रे अब ना पागल के सिखाई अरे माई तार माई के बहुत रो दे कपिया मारी एक छिन रखे ठीक भइल है मारो ए पटक दे विद्या है गोल लगा विद्या गोड़ है लगी अरे गोड़ा आप मारे ले गोड़ लग जाई हम तो उठा के गोल यही के पढ़ के काल का आदमी बन गया महान हम हो जाने नहीं यही में से पर बोले नहीं बोल ना का बोलता नहीं बोल पूछ हमारे से कुछ पूछे के लूल बा मैंगो में कौ गो आम होते हैं मैंगो में कगो मैंगो माने आम होते हैं कगो आम नहीं होते हैं ठीक है हाँ ठीक है यार छपरा जाएंगे ठीक है नून रोटी खाएंगे चल भाग मगर चल भाग हम ना भाग इधर भाग नाच मतलब क्या बाहर के टाइम हो गया भाग चले अरे नाच हट चल तो जॉन थप्पड़ मारा ना धमनिया खा एक बार से बचाने में गुंजाइश बा छिनार भाग जले भाग भाग